जी प्रणाम, हम ही संजीत संजीत बख्तरिया और अपने सब देख रहे हुए खबर मगी खबर सब भाषा पर। आज हम गया जिला मुख्यालय से 30 किलोमीटर दूर आए। गया जिला मुख्यालय से करीब 25 किलोमीटर दूर एगो प्रखंड है, एगो अंचल है, एगो ब्लॉक है खिजरसराय। खिजरसराय निमचक बथानी अनुमंडल के मुख्यालय भी है और वहीं से करीब तीन मुख्यालय अनुमंडल मुख्यालय से करीब 3 किलोमीटर दूर एगो गांव है तेतारपुर। तेतारपुर मोड़ भी है जहां से कुछ गांव के जोड़ते जोड़ते एगो ग्रामीण सड़क निकला है जरा लोग तेतारपुर डेमा रोड कहा है, जेकर हालत बहुत खराब है। खिजरसराय से अतरी जाए वाला जो रोड है ओकरा में तेतारपुर मोड़ मिला है 3 किलोमीटर दूर। वहाँ से एगो रास्ता निकला है जो डेमा तक जाए और डेमा के बाद भैया बीघा होते उपथू में जाके खंजाहापुर सरबहदा टेउसा रोड में मिल जाए। कहे के मने कि एगो बाईपास के काम भी करे है जे लोग के उपथू भैया बीघा तरफ से खंजाहापुर या मानपुर जाए हुआ है वही रास्ता के प्रयोग करे है। यहाँ रास्ता के हालत इतना ख़राब है कि कहना मुश्किल है। लोग आफत में जान डाल के यात्रा करे है रास्ता से। देख रहा हूँ कि सब कैसे कैसे बच बच के अपन पार करा रोड से। ये हालात रोड के अपने देख सका हूँ कि क्या हाल है। सूबे के मुख्यमंत्री नीतीश कुमार के सुशासन बाबू कहल जाए। सुशासन बाबू के पहचान यदि पूछले बिहार में रहल है तो उस सड़क ही है, रोड ही है। न तो शिक्षा के हाल हाल में एगो वीडियो वायरल होल जहाँ एगो शिक्षिका बड़ा दबंगईता के साथ पेश आ रहा है। एकदम दावे के साथ कर रहे हैं कि नीतीश कुमार मुख्यमंत्री है, हमारा नौकरी से कौन निकाल दे। एरा से पता चला है कि वहाँ भ्रष्टाचार कितना है। शिक्षा के हालत तो काफ़ी खराब हो गए है और जे काम लगी सबसे ज़्यादा वो जानल जाहत वह सड़क व्यवस्था। लोग कहा है कि जब नीतीश कुमार मुख्यमंत्री बनलन तो रोड के हालत ठीक हो गए, लेकिन जब ये रोड के हालत देखला देखे से पता चली तो ये रोड के हालत कोनो ठीक ना है। और ये पूरा 10 किलोमीटर लंबा ही रोड है। तेतारपुर से डेमा भैया बीघा तक जाए में करीब 10 किलोमीटर रास्ता पड़ा है। वहाँ ठामे ठामे तोरा टेहुना टेहुना भरल भरल गढ़ा मिल जीतो। बरसात के दिन बीत गए है न तो अपने देख सकतु हल। यदि उस समय शूट होते रहते हल, हमें रहती हल खबर करे लगी तो अपने देखतु हल कि का हाल रहा है। ई रोड से ई रास्ता से हर रोज करीब दर्जनों गाड़ी गुजरे है। लोग अपन जान आफत में डाल के यात्रा करे है। स्कूली बच्चा होवे, रोजमर्रा के व्यवहार लगी बाजार जाए वाला लोग रहत, व्यापारी लोग होत चाहे आम नागरिक, उनकर परेशानी इतना है कि कहना मुश्किल है। और ई रोड पर केकरो ध्यान काहे न जाए ये तो अब राम जाने आखिर का मामला है कि रोड पर न शासन के ध्यान है, न प्रशासन के ध्यान है और न स्थानीय जनप्रतिनिधि भी एकरा लगे कुछ सोच रहे हैं। न तो ये हालत न रहत। करीब 10 साल हो गए होत रोड के मरम्मत होल। 2007 के आसपास ये रोड बनल और तब से ये टूटते फूटते आज ई दौर में पहुँच गए है, ई बदहाली के दौर में पहुँचल है और अब तक केकरो एकरा पर ध्यान ना होल है। जहाँ तक खबर मघी के जानकारी मिलल कि एकर टेंडर भी हो गई, लेकिन बाद में पता चलल टेंडर होल नहीं है। टेंडर की प्रक्रिया शुरू करे के प्रयास कल जा रहा है, लेकिन कब होता कहना मुश्किल है। कि चुनावी समय भी आवे वाला है, हो सके है कि चुनाव के समय से पहले लोग एकरा तरफ नज़र फेरदन और यही नाम पर वोट की राजनीति करदन कि हम ये रोड बना दें, ये नली बना दें, ये गली बना दें। तो देखथिन सामने एगो ऑटो आ रहा है। हम चाहवे कि वो ड्राइवर यदि रुकथिन तो हम उनका से बात करल चाहवे कि वो का कहथिन रोड के बारे में। रोड के हालत देख के कुछ कहूँ। लाजे न लगे अगला के जीत के जाए और लाजे न लगे काम का करिए। और तो आवे के चप्पल और जूता का माला पहनावल हो जाए। यहाँ के विधायक कौन है अभी? उनकी देवी। तो चुनाव जीतला के बाद अब तक एलपी नहीं है यहाँ गाड़ी तुरी तो ये रोड पर उनका ध्यान कोई ध्यान नहीं आए। आओ मतलब ये ऑटो चलावे में अपने के डर लगा है कि नहीं? डर लगा ना, सवारी लेके चलना है, डर तो है ही है। जब इसको ले ले हैं तो कैसे तो इसको कमा के भरना है ना, जहाँ कमाए कैसे करके भर रहे हैं इसको। बस आपने कुछ लागू इसलिए कि कखनी टेम्पू पे बैठते हैं, कखनी पलटेगा क्या होगा, खतरे से तो चलने करते, रोड खराब रहने के कारण। कहाँ घर हो गया अपने को? मेरा घर पड़ता है वजीरगंज थाना। तो अपने ने परिवार घर आ गया? जी हाँ। क्या नाम हो अपने? राजू प्रजापति। जी आपने कुछ लागू? मैं तो पटना अभी पढ़ाई कर रहा है, मेरा घर बिंदौल हुआ। रोड तो देखते बहुत दिक्कत तो है रोड पे। अपने के घर जब बिंदौल होगा तो आप तो हमेशा आते जाते हो? हाँ, आते तो जाते हैं, अभी पटना में भी पढ़ाई भी करते हैं। अपने सुन रहे हैं कि लोग का कह रहे हैं रोड के बारे में, और ये रोड की हालत आज से न करीब 10 साल से ख़राब है। 2007 के बाद ये रोड की अभी तक मरम्मत न होने। अपने ऑटो सवारी से सुन रहे और ऑटो ड्राइवर से ही तो का कर रहे। यहाँ पर एगो ग्रामीण भी हथिन, हम उनका से बात करें। भैया का नाम है अपने को? जी कहाँ घर होने? अच्छा, ये दरियापुर पास में जो है। ये रोड कब कब से ना बनले, कुछ याद हो? हमको जब से ये याद है जब से तक नहीं बना। तोहर उम्र कितना है? लगभग 14 से 15। 15 साल है तो 7-8 साल में तो अपने के जरूर ये होश हो गए हो, मतलब तब से ना बने। मतलब हम जो कह रहे हैं कि लगभग 10 साल से रोड ना बनले है, तो 10 साल से ज़्यादा कल लगभग है खराब, आज से नहीं बहुत दिन से। तो आप तो ही रास्ता से रोज गुजरते होंगे? हाँ, डेली यही से आते हैं जाते हैं, क्या करें जब सरकार के हम लोग के पास आती है नहीं, नजरे नहीं आता है, खाली वोट लेना है बस, और का। आप यहाँ के विधायक के जानते हैं? रुकैया। मतलब अभी बच्चा है 14 साल का करीब इनका उम्र है, ये कह रहे हैं अपने विधायक को नहीं जानते। मतलब कि जब चुनाव आएगा, चुनावी समय में आए होंगे, जब विधानसभा का चुनाव पिछले बार 2015 में चुनाव हुआ होगा तब आए होंगे, और तब से अब तक वो नहीं आए। यदि आए होते तो इस बच्चा को ज़रूर पता होता कि हमारे विधायक कौन हैं, और इन्हें यह भी नहीं पता। तो आप इससे अंदाज़ा लगा सकते हैं। और ये इलाका कोई विशेष पिछड़ा इलाका हम नहीं कह सकते इनको, यूँ तो ये पूर्व मुख्यमंत्री श्री जीतन राम मांझी जी के प्रखंड, मतलब गृह प्रखंड का ये क्षेत्र है, और उनके घर से करीब 15 से 18 किलोमीटर दूर यह क्षेत्र। अपने के नाम का होले? बिगन चौधरी। का करत है अपने? टोला सेवक के पद पर हूँ। कहाँ? मध्य विद्यालय बख्तर। जे हम पूछल चाहबे कि जे तेतारपुर डेमा रोड अपने देख रहे हो तो रोज आवा जाहो वही रास्ता से? जी जी। तो एकर हालत कब से खराब है? एकदम 3 साल से एकदम खराब है। तो लोग कुछ लोग कह रहे हैं कि 2007-8 से हालत रोड मतलब ना बनले है। बना तो ना है, लेकिन इधर 3-4 साल से बहुत जर्जर हो गया है, आने जाने में बहुत कठिनाई उठानी पड़ती है, कभी कभी गाड़ी भी पलटी मार देती है, बच्चे लोग के, स्कूली बच्चे लोग के भी आने जाने में बहुत दिक्कत होती है। तो मतलब एकर कोई उम्मीद है माने आगे बने उने के कुछ ऐसा खबर अपने सबके हो जानकारी में? उम्मीद तभी तो हमारे जानकारी में ना है, लेकिन ये बन जाता है तो अच्छा है। कम से कम कितना गाड़ी गुजरा होती है रास्ता से? रास्ता से कम तो 500 गाड़ी पर डे गुजरती है, टेम्पू, ट्रक, बस, स्कूली छात्र छात्राएं के बस, प्रतिदिन 500 गाड़ी गुजरती है इसमें। और ऐसा ही नहीं कि यही सड़क एक खराब सड़कें हैं, बल्कि इस क्षेत्र में कई सड़कें हैं। आज भी कई गांव ऐसे हैं इस विधानसभा क्षेत्र के जहां अभी तक जाने का रास्ता नहीं है। हम आपको यहां की खबरें से अपडेट कराते रहेंगे, तब तक देखते रहो खबर मगी, खबर सब भाषा।